मक्के जे कुछ कुरेश दोस्तन जेके अबू बकर सिद्दीक जा वापारी ताजर दोस्त हा उन जी शिकायत कई अते अबू कुहाफा अखियुनि खां नाबीन थी चुको हो, ज़ईफ हो, कमजोर हो, घर में रहंदो हो, ॿिया मामला तिजारत जा ऐं घर जा वहिंवार सब अबू बकर सिद्दीक जी जिम्मेदारी ही। अबू कुहाफा घर में आ, हाणे अबू बकर सिद्दीक जा मक्के वारा कुरैशी दोस्त घर में आया, चवण लगा अबू कुहाफा तोखे ख़बर न आहे तुंहिंजो पुट या त चरियो थी वियो आहे या उन खां अकुल छॾाए वियो आहे, ख़बर न आहे छा थो करे, एॾो कामयाब ताजर आहे, उनखे ख़बर आहे त तिजारत जम पूंजीअ खां सवा न थी सघंदी आहे। उन सॼो माण्हू जो कुझु उन वटि माल हुयो उन पंहिंजे दोस्त मुहम्मद खे ॾेई छॾियो आहे, उन ते ख़र्च करे छॾियो आहे। असीं तोखे सम्झाइण आया आहियूं त तूं पंहिंजे पुट खे सम्झा, जे ईअं कंदो त तव्हांजो घर फाकनि ते अची वेंदो, अवां जे घर में सुञाई अची डेरा लॻाईंदी। पंहिंजे पुट खे सम्झा, ईअं न करे करे त ईअं अबू कुहाफा खे कावड़ आई त ही दोस्त उन जी ॻाल्हि कनि था, कुझु त हूंदो, कावड़ में भरियो बीठो। अबू बकर सिद्दीक साईं घर आया, पीउ घुराए पुछे थो पुट अबू बकर कर ख़बर मूं ॿुधो आहे त तो पंहिंजो सॼो माल पंहिंजे दोस्त मुहम्मद खे ॾेई छॾियो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाहु तआला अन्हु अर्ज़ कयो बाबा अवां इन ॻाल्हि खे छॾे ॾियो, अवां खे का ज़रूरत हुजे त अवां मूंखे हुकुम कयो मां पेश कयां। इहो चवण लॻो मूंखे ज़रूरत न आहे पर मूं ॿुधो आहे त तो पंहिंजो सॼो माल पंहिंजे दोस्त मुहम्मद खे ॾेई छॾियो आहे। अबू बकर सिद्दीक अर्ज़ कयो बाबा हिन ज़बान मां न कॾहिं अॻु में कूड़ निकितो आहे न हाणे कूड़ ॻाल्हाईंदुसि, जेकी कुझु ॿुधो आहे सच ॿुधो आहे, पर बाबा माल कहिड़ी शइ आहे, मुंहिंजी जान बि मुहम्मद मुस्तफ़ा तां कुर्बान आहे, मुंहिंजी त जान बि कुर्बान, माल कहिड़ी शइ आहे। अबू कुहाफा खे ख़बर न हुई त अबू बकर सिद्दीक कंहिं सां प्यार कयो आहे। चवण लॻो तो पंहिंजे दोस्त जे मथां सभु कुझु कुर्बान कंदे ऐं सॼी दौलत तिजारत ई वापार सभु कुझु कुर्बान कंदे। बाबा इहो कुझु बि न आहे, मां त पंहिंजी जान बि ॾियण लाइ तयार आहियां। सुणे अबू बकर सिद्दीक ईअं चयो त अबू कुहाफा खे कावड़ आई, पुट खे चवण लॻो त जेकॾहिं तूं इन ॻाल्हि तां नथो लही त पोइ मां तुंहिंजे यार मुहम्मद सां पाण ॻाल्हाईंदुसि। अबू बकर सिद्दीक चयो बाबा ख़बरदार मुंहिंजे इन बारे में मुंहिंजे महबूब सां कॾहिं ॻाल्हि न कजां, मिलण जी कोशिश न कजां, बाबा ईअं बेहतर न थींदो। इन अबू बकर सिद्दीक ईअं चयो, अबू कुहाफा खे बेहतर गुस्सो ऐं कावड़ आई ऐं चवण लॻो माअज़ल्लाह इन मुहम्मद त असांखे तबाह करे छॾियो, असांखे सुञो करे छॾियो, जो तूं उन जे चक्कर में अची वियो आहे, हाणे तूं मुंहिंजी ॻाल्हि ॿुधण लाइ तयार न आहीं। इहे लफ़्ज़ अबू कुहाफा जी ज़बान मां निकिता। अबू बकर सिद्दीक जेको पंहिंजे महबूब जे मथां फना थी चुको आहे, मुस्तफ़ा सां मोहबत करे इश्क जे उन इंतहाई मक़ाम ते पहुतो आहे जो उते ॿी का शइ नज़र न ईंदी आहे। अबू बकर सिद्दीक जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधी पंहिंजे पीउ खे कावड़ विचां टमाट वहाए कढी त बाबा ज़बान बंदि कर, थप्पड़ जो लॻी, घर वारनि ॾिठो, ॿियनि ॾिठो, सॼे मके में चोबोल थी वियो। अबू बकर पंहिंजे पीउ खे चमाट हईं, ॻाल्हि मदिनी वई, तव्हांजो ख़बर ई आहे पई महबूबनि जी बारगाह में कुरैश मक्का अबू जहल वारा सभु कठे थिया, चवण लॻा तुंहिंजे दोस्त ही अहिड़ो कमु कयो आहे, असांखे हुन जे बारे में तुंहिंजी फतवा ऐं फ़ैसिलो खपे। तूं ॿुधा हुन पंहिंजे पीउ जी बेइज़ती कई आहे, पीउ में हुनखे ना
नाबीना सूरत में उनखे चमाट हई आहे, उन सां वॾे आवाज़ सां ॻाल्हायो आहे। हाणे तुंहिंजो फ़ैसिलो छा आहे? महबूब अबू बकर सिद्दीक़ खे घुराए फरमायो, अबू बकर तुंहिंजे बारे में ही मामलो आयो आहे, तूं छा थो चई पंहिंजे सफ़ाईअ में? असीं या रसूल अल्लाह ही जेकी कुझु अवां ॿुधो था त मूं पंहिंजे पीउ खे चमाट थप्पड़ हई आहे, या रसूल अल्लाह इहो सच आहे, इन में का ॿी ॻाल्हि आहे कान। पर महबूब मूंखां त पुछो, इहा ॻाल्हि थप्पड़ जी आहे, ख़ुदा जी इज़त जो कसम आहे, जेके पीउ मुंहिंजा लफ़्ज़ ॻाल्हाया हुया, जेकॾहिं उन वक़्तु मुंहिंजे हथ में तलवार हुजे हा त तलवार सां ॻिची कटे फिटी कयां। अबू बकर सिद्दीक़ जॾहिं ईअं चयो त मोहबन फरमाया, अबू बकर इहा ॻाल्हि कीअं? तो तोखे एतिरी कावड़ ऐं तूं त रकीकुल क़ल्ब आहीं। सभिनी सहाबा में अल्लामा जलालुद्दीन सयूती रहमतुल्लाह अलैह फरमाइनि था, 1.25 लख सहाबा में रकीकुल क़ल्ब, नरम दिल, नरम मिजाज अगर का तबीयत आहे त अबू बकर सिद्दीक़ जी आहे। एॾो नरम दिल ऐं उहो पंहिंजे पीउ खे चमाट हणे ऐं ईअं चवे त या रसूल अल्लाह जेकॾहिं उन वक़्तु मुंहिंजे हथ में तलवार हुजे हा त चमाट जे बजाए तलवार सां ॻिची कटे फिटी कयां हा। ईअं छो? अल्लाह जे महबूब या ॻाल्हि ॿुधी हेॾा रब्बे करीम जी ज़ाते बाबरकात पंहिंजे महबूब खे फरमाए, मुंहिंजा हबीब फ़ैसिलो हाणे अव्हान फ़ैसिलो मां कंदुसि, मुस्तफ़ा थोड़ी देर ख़ामोश। तो अवां फ़ैसिलो कंदो त ही चवंदा त अदल जो फ़ैसिलो न थियो, इंसाफ़ जो फ़ैसिलो न थियो, पर ॻाल्हि अदल ऐं इंसाफ़ खां मथे जी आहे। मुस्तफ़ा हिते इश्क़ ऐं ईमान ऐं मोहब्बत जी आहे। मां फ़ैसिलो थो कयां, फतवा मां रब पाण ॾींदुसि ऐं उहा फ़ैसिलो ऐं फतवा क़यामत ताईं जारी ऐं सारी रहंदी। ईमान वारनि जी कसवटी ऐं मयार ऐं मुक़रर बणिजी वेंदो। अल्लाह जी ज़ाते बाबरकात फ़ैसिलो फरमायो, जिब्रील अमीन इहा आयत खणी आयो, ला तजिदु क़ौमन युमिनून बिल्लाहि वल यौमिल आखिर युवाद्दून मन हाद्दल्लाह व रसूलहु वलौ कानू आबाअहुम औ अबनाअहुम औ इख्वानहुम औ अशीरतहुम उलाइका कतब फी क़ुलूबिहिमुल ईमान व अय्यदहुम बिरूहिम मिन्हु व युदखिलुहुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार खालिदीन फीहा रदियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु उलाइका हिज़्बुल्लाहि अला इन्न हिज़्बल्लाहि हुमुल मुफ्लिहून। मुंहिंजा हबीब मुरब जो फ़ैसिलो ई फतवा इहा आहे, ला तजिदु क़ौमन युमिनून बिल्लाहि वल यौमिल आखिर, हरगिज़ न लहंदे उनखे जेको अल्लाह ते ईमान आणे, क़यामत ते ईमान आणे। युवाद्दून मन हाद्दल्लाह व रसूलहु, ऐं दोस्ती रखे वरी उन्हनि सां जेके अल्लाह ऐं उन जे रसूल जा दुश्मन मुखालिफ़ हुजनि। वलौ कानू आबाअहुम, तोड़े जो उन जा अब्बा ॾाॾा छो न हुजनि, औ अबनाअहुम, उन जा पुट पोटा छो न हुजनि, औ इख्वानहुम, उन जा भाइर भाइटा छो न हुजनि, औ अशीरतहुम, छो न उन जा पुट ऐं कबीले वारा हुजनि। अगर उहे अल्लाह ऐं उन जे रसूल जा मुखालिफ़ हूंदा त पोइ उहो ईमान वारो सभिनी रिश्तनि खे फिटो कंदो। मुहम्मद मुस्तफ़ा तोसां मोहब्बत ऐं प्यार अव्वल आहे।
अबू बकर सिद्दीक जेको जज्बात में इश्क में अची पंहिंजे पीउ खे चमाट खईं मुस्तफ़ा ओ तो हिकु लफ़्ज़ बर्दाश्त न करे सघियो आहे। इहा ॻाल्हि कावड़ जी न, इहा जिबिलती, इहा इंसानी फितरी मोहब्बत ऐं इहो गुस्सो आम न आहे। मुस्तफ़ा इहो गुस्सो, इहा कावड़, इहो जलाल ऐं मोहब्बत ईमान मां रब थो ऐलान कयां अबू बकर जो कुझु कयो आहे इहो पाण कोन कयो। अबू बकर खे जेका रूहानी तौफ़ीक़ ताक़त मिली आहे इहा बख़्शल मूं अल्लाह जी नेमत दात आहे। मां चाहियो आहे तॾहिं अबू बकर सिद्दीक़ खे इहो हौसलो मिलियो आहे। सुहिणा काफ़िर कुझु बि चवनि पिया रब जो फ़ैसिलो आहे।